स्वागत बा रउआ लोगन के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कइल जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले रउआ लोगन के बता दी कि रउआ लोग अभी तक हमनी के चैनल के सब्सक्राइब नहीं कइले तो सब्सक्राइब कर ली। हम आप सभी खातिर रोज ऐसने वीडियो लेके आवत रहब। पहिलका खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह की ओर से, जिनकर गाना मीठा मीठा बते कमरिया फुल वीडियो सॉन्ग के शूटिंग पूरा हो गईल बा और एक गाना के आप सभी के बीच जल्द ही वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स के यूट्यूब चैनल पर रिलीज कईल जाई। शूटिंग के बाद के कुछ तस्वीर आप सभी स्क्रीन पर देख सकतनी। दूसरा खबर निकल के आ रहल बा चॉकलेटी स्टार अरविंद अकेला उर्फ कल्लू के ओर से, जिनकर गाना संडे के शादी मंडे के विदाई फुल ऑडियो सॉन्ग आदिशक्ति फिल्म्स के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाही तो जाके सुन सकीले। तीसरा खबर निकल के आ रहल बा समर सिंह व कविता जादव के ओर से, जिनकर गाना नाचेलू मैक्सी में कमर हिलाई के फुल वीडियो सॉन्ग आज दोपहर 3:11 पर जुपिटर एंटरटेनमेंट के यूट्यूब चैनल पर रिलीज कईल जाई, जौना के आप सभी जाके देख सकब। चौथा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के सुपरहिट गायिका अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना चलता थ्रेसर सैया के लॉकडाउन में फुल वीडियो सॉन्ग अंतरा सिंह प्रियंका ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकीले। पांचवा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल जादू की ओर से, जिनकर गाना भाता रही है होली के बाद फुल वीडियो सॉन्ग वीनस म्यूजिक भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कईल गई रहे, जौना के 101 मिलियन यानी 10 करोड़ से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। छठा खबर निकल के आ रहल बा चॉकलेटी स्टार अरविंद अकेला कल्लू की ओर से, जिनकर फिल्म राज तिलक के एगो गाना हमरा से ढेर अंग्रेजी ना फुल वीडियो सॉन्ग एंटरटेन भोजपुरी यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकीले। सातवां खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ और अम्रपाली दुबे की ओर से, जिनकर फिल्म निरहुआ हिंदुस्तानी के एगो छोटा सा कॉमेडी वीडियो क्लिप SR के म्यूजिक के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के 2 मिलियन यानी 20 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकीले। आठवां और आखिरी खबर निकल के आ रहल बा रॉक स्टार सिंगर रितेश पांडे और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना लॉकडाउन में लूडो फुल वीडियो सॉन्ग रिद्धि म्यूजिक वर्ल्ड के यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के 20 मिलियन यानी 2 करोड़ से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। दर्शक लोग ये गाना के खूब सारा प्यार दे रहल बड़े और ये गाना खूब वायरल भी हो रहल बा। तो आज के वीडियो में बस इतना ही, मिलल जाई अगला वीडियो में, तब तक खातिर प्रणाम।